सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम बोल, सबो संता मिलके भैया सत्य नाम बोल। सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम बोल, सबो संता मिलके भैया सत्य नाम बोल। सत म हे धरती, सत म आकाश हे, सत म आकाश हे। सत म हे पवन पानी, सत म हे चंदा सूरज, सत म सबके बासा हे, सत म सबके बासा हे। सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम बोल, सबो संता मिलके भैया सत्य नाम बोल। सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम बोल, सबो संता मिलके भैया सत्य नाम बोल। सत म हे धरती, सत म आकाश हे, सत म आकाश हे। सत म हे पवन पानी, सत म हे चंदा सूरज, सत म सबके बासा हे, सत म सबके बासा हे। सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम बोल, सबो संता मिलके भैया सत्य नाम बोल। ए गिरौदा जाबो, ए भंडारा जाबो, सतगुरु बाबा के दरस पाबो। ए गिरौदा जाबो, ए भंडारा जाबो, सतगुरु बाबा के दर्शन ला पाबो। सतगुरु बाबा के दर्शन ला पाबो, सतगुरु बाबा के दर्शन ला पाबो। गिरौदा जाबो, ए भंडारा जाबो, सतगुरु बाबा के दरस पाबो। एक दिन के बात सुनो, रिहिस भादो मास, खार काती निकलिस गुरु लुए खातिर घास। 12 के मुही मा कनिहा भर पानी, उहाँ दू ठा मछली रहे बोलत रहे बानी। आक पाक ला गुरु देखे लकठा म नइये कोनो, लकठुच मा गोठियाथे कइसे हाँसे मछली दोनों। मछली कहे तोरे जइसे हमू रहेन मनखे, करनी ला हम भोगत हवन करेन जइसे जइसे। तैं हर करबे सिरतो सत के पहिचान, दोनों मछली हंसा छोड़े पावे मुक्ति धाम। सब संत जपो सतनाम, भजो सतनाम, मिलय नहीं हो सतगुरु बिन ज्ञान, मिलय नहीं हो सतगुरु बिन ज्ञान। एक दिन के बात सुनो, रिहिस भादो मास, खार काती निकलिस गुरु लुवे खातिर घास। 12 के मुही मा कनिहा भर पानी, उहाँ दू ठा मछली रहे बोलत रहे बानी। आक पाक ला गुरु देखे लकठा म नइये कोनो, लकठुच मा गोठियाथे कइसे हाँसे मछली दोनों। मछली कहे तोरे जइसे हमू रहेन मनखे, करनी ला हम भोगत हवन करेन जइसे जइसे। तैं हर करबे सिरतो सत के पहिचान, दोनों मछली हंसा छोड़े पावे मुक्ति धाम। सब संत जपो सतनाम, भजो सतनाम। सतगुरु बिना ज्ञान मिलय नहीं हो, सतगुरु बिना ज्ञान। बोलो सतगुरुदेव की जय। बइला हावे गलियार, बाबा होगे होशियार। अरा रा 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 रा, बइला रेंगत हावे ओ। अरा रा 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 रा, बइला रेंगत हावे ओ। कोड़िया हावे बइला तेला फांदे हावे बाबा, फांदे हावे गुरु, फांदे हावे बाबा, ओ फांदे हावे गुरु। बइला हावे गलियार, बाबा होगे होशियार। अरा रा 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 रा, बइला रेंगत हावे हो। अरा रा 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 रा, बइला रेंगत हावे हो। सत के समाधि चाड़े डोंगरी ले आय, बाबा अमरित पियाय। कारी नांगिन डस के गिराय ला, ओ बाबा कारी नांगिन डस के गिराय ला। सत के समाधि चाड़े डोंगरी ले आय, बाबा अमरित पियाय। कारी नांगिन डस के गिराय ला, ओ बाबा कारी नांगिन डस के गिराय ला। जोड़ी संग मा ले चल माला, उतर जाही पापी चोला, कइसे होथे ओ गिराउतपुरी मेला। जोड़ी संग मा ले चल माला, उतर जाही पापी चोला, कइसे होथे ओ गिराउतपुरी मेला। बाई नाई ले जा तोला, चलाते झांझा झोला, अकेला जाहूँ बाई गिराउतपुरी मेला। हाँ बेटा। कइसे आहूँ, कइसे जाहूँ, बोझा होही मोला, बोझा होही मोला। ए पाँचे ठा तोर लइका हावे, नाई लेगंव तोला, नाई लेगंव तोला। बाई नाई ले जांव तोला, चलाते झांझा झोला, अकेला जाहूँ बाई गिराउतपुरी मेला। कइसे आहूँ, कइसे जाहूँ, बोझा होही मोला, बोझा होही मोला। बाई नाई ले जांव तोला, चलाते झांझा झोला, अकेला जाहूँ बाई गिराउतपुरी मेला। अइसे कह करके गुरु बाबा के गुण ला गाथे, ओकर नाम ला लेथे गा। आंवरा दांवरा पेंदी आऊ तेंदू तरी मा, आऊ तेंदू तरी मा, धुनी ला जलाए बन डोंगरी मा हो, धुनी ला जलाए बन डोंगरी मा हो। ये मोला ज्ञान प्रकाश होइस मने एक साल। हाँ। आत रहें ओती ले हमर सिरको पाठ डोंगर के ओ मुड़ी में सिरको गाँव के ही फाल। ता ओकरा मनात हें तेंदू तरी में, ता पखरा एक ठन आगू रेंगोइया मन फेंक दे अउ जोहार करे, कोई सिंदूर बंदन चघाए, कोई नरियर फोरे घला। हाँ। ओकर नाम लेके। हाँ। ता ओकरे मने हाथ जोड़ के विनती करके फेर एती निकले, ता मोला ये ज्ञान प्रकाश होइस। हाँ। तीर्थ व्रत परिपूर्ण करी, बहुत विचारो वेद। हाँ। सांस जो जन नाम ते, जाई रहो सब खेद। तीर्थ व्रत। हाँ। चारों धाम जाबे, गंगा, गोदावरी, काशी, प्रयाग, मथुरा, वृंदावन। हाँ। ले लेके। हाँ। चारों धाम कहत हे तोरे नरसिंहनाथ की गिरौदपुरी, भंडारपुरी धाम जाबे, ते सबले श्रेष्ठ 1000 बार नाम लेवे ते हर एक सांस नाम कहे गए हे। कहे गए हे। एकर अर्थ अइसने बूझे, ये ज्ञान मोला प्रकाश होइस। हाँ। ता हाँ कहे, अउ त इसने नी चलत फिरत जतका सतनाम, सतनाम, सतनाम कहत हन। हाँ। पर नी रातो औंरा धौंरा के रूख मरो जंगल में देखथों, कोनो करा होही ती करा ता ओकर नाम ला लिहों, गुन ला गाहों। हाँ। अउ जप करके देखियों कहें, अउ गए अउ ता सतनाम, सतनाम, सतनाम जपे बर ता अइसे 110 ठन मनियारी गोटी ला बिने। अउ लेन बार कर दे पांच लेन के, अउ 10 ठन ला अलग राखे रहे। हैं? माने 100 पूरे ता वो एक ठन गोटी ला हेर के फेर अलग करो। अइसने प्रकार के जप करे जो। सतनाम, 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 ता वो दिन मला रात में तोर हमर जइसे बातचीत होत हन। हाँ। अस प्रकार के श्रेष्ठ गुरु बाबा हवे समझ गए में। हाँ। माने प्रसन्न हो के सपना में बताइस, हाँ, कि शिकार मछरी ला छोड़ दे, हाँ। अउ बाकी सब में चल। हाँ। लेकिन ये दुनों ह नहीं होना। हाँ। अइसे कहा करके बताए हे, अतका दिन ले पूरा त्याग के घर में ना बाहर में ना कोनो करा होय, हाँ। ओला नहीं छुअत के, हाँ। अउ चलत हूँ, हाँ। ओकर नाम ला लेत अउ गुन ला गात कहत, हाँ। कहत जो कुछ बनत हे मति अनुसार आत हूँ। हाँ, हाँ। हैं? तो श्रेष्ठ एला माने गए हे। जब जब कहत हे, माने वही परही तब ओकर नाम ला लेबे, गुन ला गाबे। हैं? जइसने राजा हर हे, एकरा ला मैं समझत हूँ। हाँ। अउ मोला कहिन बाकी सब ला छोड़ गाओ, एके ठन तो राजा हे, त ओकर राजा के मुसी आजू बाजू आघू पाछू में, हाँ, चार चपरासी लगे हे, तब तो राजा साहब हे गा। हाँ। हैं? अब कोई नहीं हे, मैं राजा हूँ रे, मैं एक झन रही हूँ कहि के राजा नहीं रही। नहीं रहे गा। हैं? प्रजा ले राजा होथे। हाँ, प्रजा ले राजा होथे, सब प्रजा मन ओकर संग में, आघू में, पाछू में, आजू बाजू मुसी सिपाही, हाँ। पुलिस दरोगा लगे हे अउ राजा ला रेंगात हे लेत हे। उस प्रकार के 10 झन जुरे ले कतका सुंदर। एकरा ला समझ के धारा में तो अइसने समझथों अउ अइसने हिसाब में चलत हों दादी। हाँ, बढ़िया। बोलो सत गुरुदेव की जय।